में बनावा तारू वीडियो देखी के फिगर तुहार उड़ जाला निंदियो। एहो खूबे कुंवार में बनावा तारू वीडियो देखी के फिगर तुहार उड़ जाला निंदियो। जैबू ससुरा में मरदा छीन लिया आजादी। कैसे खुलवा वो तारुआ अपन लिफाफा छोटे खिलवना में भइली जाफा। बोला हो अपन ख्याल अपने मनवे में पूछो केहू के पर्सनल डिटेल जानी पूछो। हाँ तो बाबू लगा तू हर सान जानी ससुरा में झगड़ा लगा दी। उम्र में हदे बा तुहर हाल हो टोला मुहाला के बन गइलू माल हो। साफ मुंगाइए के छोड़ दू।